रेगो भायारो सपनो अधूरो, एन रे कुण करेवाळो पूरो। रेगो भायारो सपनो अधूरो, एन कुण करेवाळो पूरो। केम खपकारे छो रे? रेगो भायारो सपनो अधूरो, एन रे कुण करेवाळो पूरो। कुण करे रे भिया पूरो? हा। भायार सपनो एक र। हा। सेवा भा काई कतो गोपाल सर? काई? सेवा भाया केगो। वा, वा। सेवा भाया केगो, सेवा भाया केगो, तम सांभळो रे गोरख। हा, हा। कसा बेन गावडी माता वेचो ढोर। ए कसा बेन गावडी माता वेचो ढोर। कसा बेन गावडी माता वेचो ढोर। सेवा भाया केगो। वा, वा। तम सांभळो रे गोरख, कसा बेन गावडी माता वेचो ढोर। ए कसा बेन गावडी माता वेचो ढोर। कसा बेन गावडी माता वेचो ढोर। पाणी बकिया, पाणी बकिया, वा, वा। पाणी बकिया रे पिया कटोरो। ए बाबा, कुण करेवाळो पूरो। रेगो भायारो सपनो अधूरो। ए बाबा, कुण करेवाळो पूरो। काई लोक भाई? हा। हा, बेजो याडी, बेजो, बेजो। हा, सर। मेलन डिगरा जातो घर पोच, काई काळजी मत कर, हिम्मत पकडन रह। सेवा भाया केगो, तम सांभळो रे गोरा, अन कसा बेन गावडी माता वेचो ढोर। वा, वा। सेवा भायार महत्व र, गावडी प्रत्येक गोरमाटीर घरे मुंड्यांग रेई चानू हानू सेवा भायार सपनो र। हा, वा। अन एक गावडी जर घरे मुंड्यांग रेगी। रेगी। तो गावडीरो फायदो काई छ? काई छ? एके गावडी कंती खत। हा। अन ऊ खत वावरे माई जावच, वावर पिकच। ऊ वावर पिको म्हणजे माल घरे माई आवच। आवच। माल आवगो घरे म्हणजे लक्ष्मी नांदच। वा, वा। ऊ गावडी कंती दूध खायेन मळच, दही खायेन मळच, घी खायेन मळच, अन गोरमाटी ताजा लट विय करन सेवा भाया को कसाब को गैया बेचना नहीं। अन दुसरो सपनो काई न सेवा भायारो? काई? बळदेरो सिंग सोनेरो मांडा जाया। कडबारी पुळी पालकी मा बेसा जाया। कडबारी पुळी पालकी मा बेसा जाया। कडबारी पुळी पालकी मा बेसा जाया। कोनी मळिया, कोनी मळिया, कोनी मळिया ढोरू ना सारो। भायारो सपनो अधूरो, कुण करेवाळो पूरो। कारण सेवालाल महाराजेर भजनेन थांबूचू। अन आपण जे काई मार वक्तीच कल्लो निकळो काई री। हावनी। उचेती पाणी कोनी सदरे दरून मार वक्तीच बरकाळोच। पाणी आयेनी महाराज। संत तुकडोजी महाराज को, हा वा। काशी देखी, मथुरा देखी, वा, वा। दिन श्याम नहीं आराम नहीं। हा। भगवानेन धुंडे सारू काशी देख लिदे, मथुरा देख लिदे, पण भगवान कती छेनी। छेनी, छेनी। कारण जनार्दनेन, हा। आणि हमें मोठे भियान केर छ। वा, वा। ई घर एक मंदिर छ। मंदिर छ। ओम खरे देवी देवता याडी आणि बाप छ। बाप छ। पुजारी वनूर बेटी बेटा छ। हा, वा। आणि ये बेटे जुगणो 16 भाई वारकरी मंडळी छ। वारकरी। हाई चार बात ध्याने माई लेल तो भजन वेगो। वेगो। पण हमार भजने ध्यान छेनी। छेनी। हमार भजने विषय छेनी। छेनी। हम बोलरेचा काई, वागरेचा काई, कडरी कोनी बात। आहा। कारण एक भजन कच। हम खूब बोलेचा भजन, पण मने परे, मने पछेनी बनाना। हम खूब बोलेचा भजन, भजन रे, मने पछेनी हम खूब बोलेचा भजन, भजन रे। वा, वा। पण हमारे मने पछेनी बंधन। हा। भगवान सेर सारू नव इंद्र दे मेलोच। हावनी। ई दी आंकी, हा। दी नाक, नाक। एक मुंडो। मुंडो, दी कान। हा। नव इंद्र दे मेलोच भगवान। टकाटक। पण ये आंकी आचो देखरीच काई? कोनी। देखरी कोनी। ये कान आचो सांभळरेच काई? सांभळरे कोनी। कारण संत तुकडोजी महाराज को। काई को? सेती मोठा श्रवण भगती। सेती मोठा श्रवण। कना रे भिया? गीता भागवत सांभळन, सांभळन रे, माने पाछे नी बंधाना। बंधाना रे, माने पाछे नी बंधाना, बंधाना रे, माने पाछे नी बंधाना। हा, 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 हा। सेती मोठच श्रवण भक्ती। वा, वा। ओती जीवेन मळ चार मुक्ती। हा, वा। अब चार मुक्ती म्हणजे कुणस बा? कुणस? ए याडियो, काई वेगो? काई वेगो? अन मार सामू देकोनी तो ओवडी किम काई करीचो तो? म तमार सारू भजन बरका बरकान गरमी फुटाड रोचू। हाव नी? आ मोबाईलेर काळ छ, आप काई देखू लागे नी, मोबाईले माई लोक बिजी छ। अभी मोबाईल जे छ, ई खरो काम करच, जेन कळच वोनन मोबाईल वटाणू फुपी। आज परभाती मारी याडी केन लगी, बेटा, मार छोरी हरदारीजी एक फोन लगा कला। लगा। म हांगोळी कर रो। हाव। बटन दाब दिनो, 9823312862। वा, वा। डोकरीर काने कन दे नाको। दे नाको। पण माईर कोरी केरी। हा। कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर आहे. बाहेर आहे. त्यापर्यंत सध्या पोचता येत नाही. नाही. जना डोकरी क, बेटा, हाव। कसंही करून मार मोठी छोरी जवळ ने। ने म्हणे, काही कर। हवा, सारी सत्यानाश लगा रोज मोबाईल। लारेर मिनाम म बुलटाना सामू कार्यक्रमेन गो। चलो गो। बुलटाना सामू गाम छ आपणो कसो मानोरा नाईक नगर छ। हा। जो गामेर नाम छ उंदरी। हा। वो गामेर नाम सोमठाणो, वागद, पिंपळखुटा, जसोच आपणो भिया, बंडू भिया। हा। गामेर नाम छ उंदरी। उंदरी। अब हम भजन बोल लीधे, बस स्टँड चहा पीरे। हा। मार वागणेर फोन आय मन। आय। महाराज, कत छो? कतेती बोल रे छो? हा। म को उंदरी ती बोल रो छु। हा। जना बाई केन लगी, कुणसे उंदरी ती बोल रो छी कला, घर आजो। मन दिकाळ तू। अरे हावा, सारी सत्यानाश लाग रोज मोबाईल ती। लारेर मिनाम 26 तारीखेन पेरणी आंगांग एक वाया हुओ। मोबाईलेर वात कूचू। हा। वाया हुओ, पंगते पंगत तीन बेसगी बंडू भिया। हा। तीन पंगत वाया सुखरूप वेगो, पण वेतडून लेरिया शिका दिने। सुनील, बार बार वाया वे नी कलागो, शेवटेर हम जेवणेन बेसाचा, नवलेरीन वाढण करेन लगा। लगा। आसेरच काळे घालू सदिया। हा वा। अब नवलेरी काई एकली आई, काई चार पाच छोरी सोबतण लेन वाढण कीदे। हा। अब ये लेरिया वो, वेतडू लारे लेरिया वो सोबतण को काई बोल दिने को। हा। वो छोरी उगीन याडी बापेन केना की बाबा, ये छिचार हमेन बोले कलागो। हा। सारी गामेवाळ जमा वेन वो छिचारून धुंडे। धुंडे। छिचारून धुंडे, छिचारून कुटे। कुटे उतरा धाटे वो। धाटे। धासतू धासतू एक लेरियान फोन फोन आयो। इस गाने के लिए 5 दबाइए। हा। कशेर 5 दबाइए, सारी तांडोच दबाइए। अरे हाव, हा। ये मोबाईल सारी सत्यानाश लगायवाळो छ। हाव। कारण काही गाव धुंडे, हा। काही देश धुंडे, तेरा पता नहीं लगता। अन भगवान कहाँ मिलता? आज ये घरे माईती हमार बाप चलगो। चलो गो। कारण भजन को। हा। रखाडो गोडी ती कुंदो मधियेडी ती टाळो मत खावो बाप याडी ती, टाळो मत खावो बाप याडी ती। ओ हो हो हो। रखाडो गोडी ती, वा वा। कुंदो मत येडी ती, आजेर जवानेन संदेश सी। हावरी। अन टाळो मत खावो बाप याडी। तोन जन्म कुण दिनी रे? याडी। याडी। हा। पोसो कोण? बाप। बाप। आज देखरेचा हम, हा। मार मुंगसाजी नगरेर माई एक। वा वा। मार मुंगसाजी नगरेर माई एक वामन बाबा वृद्धाश्रम छ। चार चार छिचार, बेसो, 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 म 5 मिनिटं जास्त लेवावचू। चिया माई 5 मिनिटं चलगे नी मार। वा, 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 अतरा सोपा चूक मग। हा, अब कुणस बोलेवाळ अन काई बोलेवाळ? तारे सारू मेहनत करन पेरन फाडो धोती। याडी काई किदीन, बाप काई किदो? हा। वेला केला ती दणकाडी। वा, वा। वो याडी रोती रोती। बोल, बोल। पछ याडी बाप बिना देव छेनी। ठोकर जोडी ती, रखाडो गोडी ती। टाळो मत खावो बाप याडी ती, टाळो मत खावो बाप याडी ती। हमार याडी बाप कती कती देखाचा वृद्धाश्रमेम छ सरपंच साहेब। हाव। अन छोरा पंढरपुरेर वारी माई आषाढी एकादशी बरकावच। हा। पंढरपुरेन 5000 रुपया खर्च करन पंढरपूर। पंढरपूर। अन हमार याडी बाप वृद्धाश्रमे माई। हाव। अन वोत बरकावच। जय जय राम कृष्ण हरी। वा, वा। हनु असो वाटच। हा। जय जय राम कृष्ण हरी। तार आवल्यात किमा जारीन जय जय राम कृष्ण हरी। वो बारीर माई उबरन बरकावच, जय पांडुरंगा। जय पांडुरंगा। याडीन बंदरी, बापेन झिंगा। जय पांडुरंगा, जय पांडुरंगा। बारीर माई हमारी याडीन घाघरो छेनी। छेनी। वो बापेन कोळभर अन्न छेनी। छेनी। याडी तावेती थरथर धुदरी छ, वोन 1.5 रुपयार पॅरासिटामॉल गोळी छेनी। गोळी छेनी रे। अन बारी माई रेताणी वो बरकाव। जय हरी। जय हरी पंढरी, जय हरी पंढरी। घरेरो रे याडी बाप सोबत तांडरी। जय हरी पंढरी। कु पाय भगवान? पायनी। पायनी। हा, हा। कु पाय रे? पायनी रे। म तो कूं मार एक भजन कच। हा। भली मत जो चारी धाम, घर कर लायाचे काम, मर जाए पलोक तार, देई जाय ना। मर जाए पलोक तार, देई जाय ना। ओ, भली मत जो चारी धाम, घर कर लायाचे काम, मर जाए पलोक तार, देई जाय ना, मर जाए पलोक तार, देई जाय ना। आसो भेद तो मत कर भला, मत कर केरी निंदा। मत कर केरी निंदा, मत कर केरी। अरे ताती आचो भेनी, पण भला तरी मत कर। आचो भेनी तो मत कर भला, मत कर केरी निंदा। घणी घणी तोन लोक मनाव, छोडा गावू धंदा। सोबत आयनी थाळी ठाम। वा, वा, वा। रिया जंगले मा मुकाम, मर जाए पलोक तार, देई जाय ना, पलोक तार, देई जाय ना। वा, वा। अबे ताणी मोज मनायो, भरागी तारी पाली। ए भरागी तारी पाली, बजा भरागी तारी पाली। येन वोन गरबेती बोलीची, गरबेरो घर खाली। ए गरबेरो घर खाली, काका गरबेरो घर खाली। मनाला सुखेरो आराम, वसका कर मत जरा थाम, मर जाए पलोक तार, देई जाय ना, मर जाए पलोक तार, देई जाय ना। हो, हो, हो। अबे ताणी भरागी पाली, मत कर दे मनमानी। वा, वा, वा। ए भिया, एक दन राजा रावण चलो गो। हावनी। राजा रावण चलो गो, सोनेर लंका वाळो ओर कन पाच तत्व कामी रखच। हावनी। हवा जाग झाडेन र, हा। मेघराजा सालेती र, हा। अग्निदेव ओर कन सालेती र। वा, वा। वो पाच तत्व वाळो मनक्या आज चलो गो न आपण काई छा रे। खूब अति किदो रावणा, विभीषण मनायो। विभीषण मनायो, काका विभीषण मनायो। लंका बळन राख वेगी, बळे पर पछतायो रे भिया। बळे पर पछतायो रे भिया, बळे पर पछतायो। मारो अयोध्यारो राम। हा। पुराण वसरे समाहाम, मर जाए पलोक तार, देई जाय ना। पलोक तार, देई जाय ना। हो, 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 हो। अरे खूब अति किदे। वनोर लकडा डुंगरेम चल गए। हा, तो तम हम काई छा? रावण आसो मनक्या र, केन एक रकच वोन 80,000 तांडरी र, 1 लाख छिचार र, 1.25 लाख पोती पोत र, 7 लक्ष कोटी तांबो र, 7 लक्ष कोटी पितळ र, 7 लक्ष कोटी कतील र, 7 लक्ष कोटी लोखंड र। अन पूर्ण लंका सोनेर रकच रावणेर। पण केती वाया गो रे? बुरी नजर वाले तेरा मुँह काला। दी दने सारू मळी जवानी, मत कर रे मनमानी रे भिया। मत कर रे मनमानी रे भिया, मत कर रे मनमानी। कते तारी डुर डुर करी थी, अब तरी माना जोड़ी रे काका। अब तरी माना जोड़ी रे काका, अब तरी माना जोड़ी। आजो के जा सारी गाम। हा। हनु केरो सकाराम, मर जाए पलोक तार। देई जाय ना, मर जाए पलोक तार। आजेर कार्यक्रमेन कारण लागो हमार जनार्दन भिया छ आणि मोटो भिया छ। अब रेगी जिकडो तीन भेन छ, भेन काई धन दौलत मांगेनी, कनाई 50 एकर जमीन रे, कनाई भेन की काई मन 25 एकर द करन देईनी, मांगेनी। कनाई बापे कन 50 लाख रुपया रे, भेन कनाई मांगेनी। फक्त भेन एक दुखी छ, भेन एक भाटण छ, वो भेने सारू एक कडी भजन गाऊचू आणि आता थांबे वावचू। भेन कनाई काई मांगेवाळ छेनी, फक्त काई मांगे जनार्दन ध्यान रखा। भेन मांगेनी धन दौलत रे वीरणिया, राखी सारू मांगे एक हात रे, मांगेनी धन दौलत रे वीरणिया, राखी सारू मांगे एक हात। हा। वाटेर माई केना कूचू जनार्दन भियान आणि मोठे भियान। भेन मांगेनी धन दौलत रे वीरणिया, राखी सारू मांगे एक हात। 18 साल। चालरी तारे घरे माई, तरी तारे दिले पर आच कोनी आई। हा, हा। कोणी किदी तारो विश्वासघात रे वीरणिया, राखी सारू मांग एक हात रे। वा। मांगेनी धन दौलत रे वीरणिया, राखी सारू मांग एक हात। हा, हा। कारण सायंटिस्ट विज्ञान शोध लगा, ये जगेर माई, ये पृथ्वी तलेर माई सेती गरीब जर वस्तु वे तो तीन छे जगेर माई। पहिले नंबरेर धरती माता, वा। दुसरे नंबरेर गौ माता, हा। आणि तिसरे नंबरेर जन्म देवाळ माता। हा, अब ये तीन माता कुणसी छ बा? पहिले नंबरेर धरती माता, ये धरती माता पर काई सडो विकार नाको कनाई कोनी कीच काई के कोनी। हा, हा। दुसरे नंबरेर गौ माता, वा, वा। कोण कसाबेन वेचो, आंधळेन वेचो, लंगडेन वेचो, कनाई की कोनी। आणि तिसरे नंबरेर जन्म देवाळ माता, जे याडी बाप सगाई कर दिने, ओरल लार ओर संसार निभावच। वा, वा। कारण शेवटेर कडवेम कच, भेने सरीको प्रेम छेनी जगे मा। लाज बचायो हरी, हरी छबाबा। कवी सखाराम लख तारो लेख रे वीरणिया, राखी सारू मांग एक हात रे, मांगेनी धन दौलत रे वीरणिया। हा, पण कधी कधी देखाता हम सिकदिया सिकाले, शेंबडू माय नाकाले। आबाल आतु आतु म भजनेन आरोन मन ससरान जमाई मळगे दी। हा। मन ससरान जमाई दी मळगे। वा, आणि दोई टिंग वे मेले। टिंग म्हणजे कळच बंडू भिया। हा। छो-छो गिलासेर उचच। टिंग वे मेले जनार्दन भिया। MB seater car आई लारती पिक पिक। पिक पिक। पण पिये पिये माई ससरा जमाईन वात कोनी सुसरे। वा, वा। पिये पिये माई 2 वर्षेर वात जमाई केन लगो ससरे। हा। नातो कुणसो मर्यादेरो। हा। ससरेन केन लगो जमाई। आहो नायक। हो। म तमार छोरीन तकलीफ दुचू काई? हा, बोलो। जना ससरो केन लगो। काई? तम जर तकलीफ दिने तो तमार पासवाडी तोड़े से रुचू काई? जना जमाई क, मन तम अतरा मारो छो हो, हा। पण म केनी कुचू काई? वा, वा। जग आसो वेरोच। करन वेळेरे अभावी हमार मधुकर महाराजेर खूब आग्रह छे की बंद कर भा। एर नंतर बोलेवाचच कुठं म तो विचार कररो छु। पण प्रभाती आजी मस्त बोलेवाचा, आपण आछे तराती भजन सांभळेवाचा। आणू दयाळू तो नया। वा, वा। इथं महाराजी रामधन काकारी।